हाणे छा सोचियो अथव? वर्ष जेकॾहिं दिलशर ऐं मुराद ॾोही आहिनि त उन्हनि खे हितां ॿधी खणी वञो ऐं वञी अकबर ख़ान जे हवाले करे अचो। वॾा इहो तव्हांखे नथो लॻे त इन रूंडे छोकिरनि खे बचियो हूंदो? आहे त वर्ष शैतान माण्हू, पर एतिरो जल्दी शैतानगिरी कंदो इहो मूं कॾहिं सोचियो न हो। अहिड़ा माण्हू कॾहिं बि न आहिनि चाहींदा त अमुन रहे। वर्ष जहालत आहे, ॿियो छा आहे। इहो कमीनो सॼी ज़िंदगी पाण त सुख सां कोन रहियो, न कोई ॿियनि खे सुख सां रहणु ॾींदो। जेसिताईं इहो मरे नथो न तेसिताईं ठापर न थींदी। बाबा असां वारियूं ॻाल्हियूं त दूर थी वियूं, हाणे हिन मसइले खे केरु मुंहुं ॾींदो? बाबा जेकॾहिं चाकर खान हुजे हा त उहो मुड़ी बि वञे हा। ही सांवल खान खई ॿिन्ही खे ॿधी खणी वञी अकबर खान जे पेरनि में उछलाईंदो। अहिड़नि शैताननि माण्हुनि सां ईअं ई करणु घुरिजे, पोइ ग़रीब गुरबो वञी सुकून में रहंदो। इन्ही निभागे जा ॿई पेर कबर में आहिनि, पोइ बि नथो मुड़े शैतानी करण खां। जॾहिं इहो छोरो मरंदुसि, घर नीलाम थींदुसि, बाक़ी ज़िंदगी आज़ाब बणजंदुसि, पोइ वञी मस्जिद में वेही अलाह अलाह कंदो। न पुट न, कुदरत वारो अहिड़नि माण्हुनि लाइ हिदायत जा दर बंदि करे छॾींदो आहे। इहो शख़्स मरंदे मरी वेंदो, पर सही राह ते कोन हलंदो। हूअं बि हिन उमिरि में बख़्श जा दर बंदि हूंदा आहिनि, तौबा बि क़बूल न थींदी आहे। इन करे त मोह वञे थो ॾींहों ॾींहुं शैतानगिरीअ ते लहंदो। जेकॾहिं दिलशर सिधो थी ऐं सांवल खान जे साम्हूं बीठो न त पोइ सांवल खान रुंडे खे अहिड़ो न पूड़ींदो जो बाक़ी साह वञी बचंदुसि। इहो रुंडो डिभागो हाणे इहो ख़ुशि न थिए जो सांवल खान जे कहर खां हाणे बची सघे। भली भली आए रईस सांवल खान। दिलावर खान या भोतार की जंग मुड़सी तव्हांखे मुबारक हुजे। असां कल्ह बि ग़रीब हुआसीं, अॼु बि ग़रीब आहियूं ऐं हमेशह ग़रीबनि जा अॾ ॾोखी रहंदासीं ऐं इहे ई टई रहंदासीं जेके हींअर तुंहिंजे साम्हूं बीठा आहियूं। छा मूंसां नाराज़गी आहे सांवल खान? मंसूर खान उहो चवंदा आहिनि त जिते क़तलनि जा अची पेरा पहुचनि न उते वेठलनि मां को बि मक़तूल जो हमदर्द न आहे हूंदो। बग़ैर सबूतनि जे तव्हां असां मथां कातिल रहण जो इल्ज़ाम पिया आणो सांवल खान। सबूत बि ईंदा, शायद बि ईंदा त कातिल पाण बि ही गवाही ॾींदा। दिलावर खान तुंहिंजी अख पट बि इहो न सोचांइ त इन मसइले खे मां दरगुज़र कंदुसि। हिन ॻोठ जे अमन अमान जेका तव्हां बाहिबारी आहे न, इन समूरे किसे जो हिसाब किताब त दिलावर खान तव्हांखे ॾियणो पवंदो। सांवल खान थोरो होश में थी ॻाल्हाए। मां तव्हांजी इज़त पियो करियां, हिन जो इहो मक़सदु न आहे त असां तव्हां खां कमज़ोर आहियूं। तो छा सम्झो आहे चंद ॻोठ वारा असांजे ख़िलाफ़ु करे तूं असां खां ताक़तवर बणिजी वेंदे? जॾहिं तूं असां सां ज़ोर आज़माई कंदे न पोइ तोखे ख़बर पवंदी। दिलावर खान मां अचे तोसां ज़ोर आज़माई करण त आयो न आहियां, तोखे हिन ॻाल्हि खां आगाह करणु आयो आहे त जिन कातिरनि खे तो पंहिंजे आशियाने में पनाह ॾिनी आहे तिन तां हथ खण ऐं चिटो करीं, न त दिलावर खान ॿी सूरत में शर्मिंदगी खां सवाइ तोखे कुझु बि पले कोन पवंदो। तॾहिं त चवंदो हा खारे पाणी जा खूह ऐं मुनाफ़िक़नि जा रूह कॾहिं बि मिठा न थींदा। इहे ॻोठ वारा न पाण सुकून सां रहंदा न वरी तव्हांखे सुकून सां रहण ॾींदा। बाबा तव्हांखे पूरी पक आहे त इहे माण्हू चाकर खान जा हुया? ख़बर पइजी वेंदी आहे मां, सुभाणे ताईं सभु ख़बर पइजी वेंदी त उन्हनि छो ऐं कंहिंजे इशारे ते माण्हू क़तल कया ऐं मुंहिंजे माण्हुनि ते बेगुनाह फायरिंग कई आहे। चाकर खान जो तव्हां छा सोचियो आहे? उनखे आज़ाद कंदो या अञा हू असांजी कैद में हूंदो? तुंहिंजी कैद ख़तम थी, हाणे हू मुंहिंजे कैद में हूंदो। उनखां पुछानो मां कंदुसि। हिते हू खणी इज़त हासिल करे चुको, हाणे उनखे अकबर खान जी कैद जे अज़ाब जो मज़ो चखणो पवंदो। छा इहो मुनासिब आहे त हिकु कैदी मथां एॾो ज़ुल्म कयो वञे? तोखे हाणे हुन सां हमदर्दी थियण लॻी आहे? न बाबा, हू असांजो दुश्मन आहे त मां हुन सां हमदर्दी छो कंदसि?
मां चवां थी त हिन वक़्तु चाकर खान खे इतां कढी कंहिं ॿिए हंधि वञी बंदि कयोसीं। रानी बेगम, अॼु राति मां हुनखे हितां मुंतकिल करे अज़ाब घर में रखंदुसि ऐं पोइ हुन खां पुछा कंदुसि त हुन अकबर खान खे सम्झो छा आहे। हाशिमा हिकु भेरो ॿीहर तोखे सम्झाइण आयो आहियां त मुराद ऐं दिलशर खे कंहिं बि सूरत में ॻोल्हे हथु कयो ऐं मूं हवाले कयो, न त यकीन ॼाण दिलशर जी जाइ ते हे रूंडो ऐं मुराद जी जाइ ते तूं, तव्हां ॿिन्ही खे मां ॿधी खणी वञी अकबर खान जे हवाले कंदुसि। सावल खान, अकबर खान खां तूं एतिरो ख़ौफ़ज़दा थी वई जो पंहिंजे ॻोठाणनि खे ॿधी वञी उन्हनि जे हवाले कंदे। केरु थो चए त मां अकबर खान खां डिगल आहियां शेर, न आहियां डिगो हुन खां, पर तूं बि सम्झी थो हिन ॻाल्हि खे त कंहिं चंद माण्हुनि जे करे मां पंहिंजे सॼे ॻोठ खे वैल में नथो विझी सघां। सावल खान, चङो आहीं त चङो ॻाल्हाइणु सिख। ॻोठ जे महज़ब माण्हुनि जे मथां शैतानगिरीअ जा इल्ज़ाम हणणु तोखे सुवनि नथा। सावल खान, चलो हर्षम खान, मूं पंहिंजा लफ़्ज़ वापसि वरिता। हाणे तूं मूंखे ॿुधाए, तूं चङो बि आहीं, ॾींदे सां खणी मिलंदी त दिलशर ऐं मुराद इन ॾोह में शामिल न आहिनि। बाबा चयो न, हुननि खां पुछा ॻाछा कंदासीं, मथो ई चटे वियो आहे। अरे ॾे रूंडा, तो इहो छा चयो त हुननि खां पुछा कंदे? मतिलबु त तोखे ख़बर आहे त छोरा किथे आहिनि। छोट रूंडे खे ॾियूं था सटको, पाण ई सची कंदो, छो त हिन निभागे खे सभु ख़बर आहे त छोरा हिन जा किथे आहिनि। अरे अञा लाउड स्पीकर खणी ॿुधाया छा? चयुमि न, मिलंदा त हुननि खां पुछंदासीं त बाबा तव्हां किथे आहियो। हर हर साल जे मथां साल। चलो रूंडा, तूं मूंखे हिकिड़ी ॻाल्हि ॿुधाए त तूं ऐं हाशिम ॾींदव हिननि जे एतबार त तव्हां ॿई छोरा हिन ॾोह में शामिल न आहिनि? ॾींदव? सावल खान, पंहिंजी कावर ते काबू रख। असां ॿिन्हिनि जी जांच कयूं पिया। शरल तव्हां त हुननि ॿार कंहिं ॻाल्हि जी ख़बर ई कोन्हे तव्हांखे। हलो, हाणे तव्हांखे जे सफ़ा ख़बर न आहे त मां थो ॿुधायांव, इहे तव्हां वारा ॿई सुपूत, ये चन मखणा जेके अथव न, ये दिलावर वटि मिलंदव बसि। ऐं वञोसि कहिड़े बि तरीक़े सां छोरा वठी अचो ऐं राति राति में मूं हवाले कयो। थी सघे थो त पोइ खणी मां ॿिन्ही जी जान बि बचाए सघां, पर जेकॾहिं ईअं नथा कयो त मूंखे कसम आहे पंहिंजी इज़त जो, मां उन्हनि ॿिन्ही जा लाश खणी अकबर खान वटि पहुचाईंदोसांव। छो त खारे पाणी जा खूह ऐं मुनाफ़िक़नि जा रूह कॾहिं बि मिठा न आहिनि थींदा। अचो वारस, अचो इधर। रूंडा, छोकिरनि खे ज़ाहिर कर त हू किथे आहिनि, न त सावल खान गंद कंदो। जा जेकॾहिं गंद थियो न त मां पाण ई मरींदुसि। बसि न, तूं छो थो घबराए? बसि। हिन वक़्तु ताईं मूं तोखे महिमान करे रखियो, उहो इन करे त जॾहिं मां तो वटि आयसि त तो मुंहिंजी इज़त कई, ख़िदमत कई ऐं उन जो मूं हिसाब बराबरि करे वरितो। मूं तोखां उनजो को उजरो त नाहे घुरियो कोमल, पोइ तो हिसाब बराबरि करण जी ॻाल्हि छो कई? इहो सभु मां तोखे इन करे ॿुधायां थी त तूं मूं वटि अॼु राति ताईं आहीं। ओ, इन जो मतिलबु त मूंखे आज़ादु करण वारा आहियो ऐं मां पंहिंजे महबूब जे दीदार जी शर्फ़ खां महरूम थियण वारो आहियां। न चाकर खान, राति खां वठी तूं बाबा साईं जो कैदी हूंदे। जेके बाबा साईं जा कैदी हूंदा आहिनि उन्हनि खे बाबा एॾो आज़ाब ॾींदो आहे जो उन्हनि जूं रड़ियूं मां पंहिंजे बेडरूम में ॿुधंदी आहियां। कोमल, उहे कैदी हूंदा आहिनि जेके रड़ियूं कंदा आहिनि। मां त आशिक़ आहियां, केॾे बि वॾे इम्तिहान में छो न विझी, पर बिड़क बि ॿाहिरि कोन कढंदसि। तूं आशिक़ न पर बाबा जो कैदी आहीं। कोमल, जेकॾहिं मां तुंहिंजे पीउ जो कैदी हुजां त हू मूंखे गिरफ़्तार कराए ते वठी अचे हा, पर मां त आशिक़ आहियां। आशिक़ पाण हली अची पाण खे क़ैद कराए वठां, सिर्फ़ु इन जे लाइ जो
पंहिंजे महबूब जे दीदार खे पसे सघां। तुंहिंजे पीउ जा ज़ुल्म मूंखे नथा मारे सघनि। हा बाक़ी तुंहिंजी जुदाई मूंखे ज़रूरु मारे थी। वाइदो कर कोमल त तूं मूंखे उते बि दीदार करण जे लाइ ज़रूरु ईंदी। मां तुंहिंजी महबूबा न आहियां, दुश्मन आहियां दुश्मन। पर दीदार करण लाइ कीअं ईंदसि? पर मां त तोखे पंहिंजी महबूबा ई सम्झां थो न, तोखे पंहिंजी रूह में महसूस कंदो आहियां। दिलावर खान, जेकर असांजे छोकरनि इहो ज़ुल्म कयो आहे त उन जा ज़िम्मेवार असीं आहियूं ऐं असीं अव्हां जे मथां को बि इल्ज़ाम नथा हणणु चाहिनि। जेको कुझु थियो आहे उनखे असां पाण ई मुंहुं ॾींदासीं। असांजे मथां हिकिड़ी इहा भलाई कयो त असांजा छोकिरा असांजे हवाले कनि। हाशिम, मूंखे ॻाल्हि सम्झ में कोन थी अचे। जेको बि हिन ॻोठ में होश विञाए थो न, उहो सिधो मूं वटि थो अची पहुचे। हाशिम, मूंखे हिकिड़ी ॻाल्हि इहा ॿुधाए, तव्हांजा छोरा छा मूं वटि बीठल हुआ या मां उन्हनि में ज़ामन हुउसि जो उन्हनि खे मां तव्हांजे हवाले करियां? दिलावर खान, असां ईअं नथा चऊं त तव्हां उन जा ज़ामिन आहियो। असां तव्हां खां इहो पुछण आया आहियूं त जेकॾहिं उन्हनि तव्हां वटि पनाह वरिती आहे त उहा ॻाल्हि कयो, जीअं असां दर दर ते रुलऊं न। शेरल छा कयो आहे या छा न कयो आहे इन जी मूंखे का बि ख़बर न आहे ऐं ना ई मूंखे हींअर इहा ख़बर आहे त हू किथे आहिनि। ॾिसो दिलावर खान, हीअ मामूली ॻाल्हि न आहे, न त वॾी खून रेज़ी थी। त पोइ छा तव्हां पंहिंजे छोकिरनि खे ॻोठ मथां क़ुर्बान करणु चाहियो था? असांखे मिली विया त असां उन्हनि खे बचाए वठंदासीं, पर जेकॾहिं सांवल जे रुख चढ़ी विया न त उन्हनि जा लाश खणी वञी अकबर खान खे हवाले कंदो। जेकॾहिं तव्हां ॾांहुं ज़ाहिर थिया त पोइ असांजा मयारी अव्हां हूंदी। तुंहिंजनि फॾनि जे करे मुंहिंजे हिकिड़े पुट जो सिर खणाए छॾी। वरी छा तूं ॿिए जे सिर जा पिया पियो ई? रे काठ कुठड़ी रन तव्हांखे सम्झाए ॿुधो मग़ज़ आउट थी वियो आहे। भला तव्हांखे मुंहिंजी ॻाल्हि ते एतबार छो नथो अचे? तो करे भलाई वारो कमु कयो आहे जो असां सम्झूं त इहो तो फॾियारो कमु न आहे कयो। हेॾे मुंहिंजी ॻाल्हि त ॿुध, मुंहिंजे सिर जी दुश्मन ही जेके मुल्क में धाड़ा था लॻनि, फुरूं थियूं थियनि, चोरियूं थियूं थियनि, खून रेज़ियूं थियूं थियनि, इहे मुंहिंजे बचे ते थियूं थियनि। इहे मां थो वेठो करायां। ॿुॾी नथी मरी जो पंहिंजे मुड़ुस जे मथां इल्ज़ाम वेठी थी ठोकी। तो जहिड़े शैताननि सां पूरी दुनिया भरी पई आहे। मौला बसि बाज करे ऐं तुंहिंजो दुनिया मथां ॾमर घटि थिए त को ग़रीब गुरबो साह खणे। भाई वरी तूं जहिड़ी निमाज़ण, नेक सीरत, शरीफ नफ्स औरत, उन खे ही बुछड़ो मुड़ुसु मिलियो। तूं वती थी तहजुद पढ़ंदी, 5 वक़्त निमाज़ पढ़ंदी, मुसले तां लही कोन थी। बाक़ी मां त पा शैतान खे कुल्हनि ते खणी सरगस वेठो थो करायांसि। तुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे? मां ईअं नथी चवां त मां का नेक निमाज़ण आहियां। मां इहो थी चवां त हाणे फॾनि खे छॾ, पोइ अलाह अलाह कर। दिल थी चए तुंहिंजे लठणी मथे बि मथाणी ठाहे छॾिया। हाणे तूं नेक निमाज़णी, बाक़ी मां शैतान आहे, सॼो ॾींहुं शैतानगिरियूं कंदो आहे। चई थी त तबलीग ते वञ, निमाज़ पढ़, बसि त मां निकिरो ई न। ॻाल्हि वेठी थी करी। ऐं मूं को तोखे ग़लति चयो छा? बाक़ी तोखे चवां वञी कंहिंजे घर ते टांडो रख, उते त तुंहिंजी ॿटी निकिरी अचे झट में टहिके ॾियां। सिकू, छा तूं दिलावर खान जो भरोसो हासिल करण में कामयाब थी ते? अवल हिन महिल दिलावर खान असांखे पंहिंजो मुखालिफ़ थो सम्झे, त पोइ ॿुधाए असांजे मथां हू कीअं भरोसो कंदो? सिकू, तूं कोशिशि कर ऐं उन खां इहा ख़बर कढण जी कोशिशि कर त मुराद ऐं दिलशेर खे पनाह ईंदी आहे या कंहिं ॿिए पासे टरी आहे। सांवल जे कमिण आहिनि त ॿई लालची रुंडे जी सलाह सां इहो कमु कयो हूंदो। सिकू, मूंखे शक न पर पूरी पक आहे त इन ॿिन्ही खे जेकॾहिं इस्तेमालु कयो आहे त इहो दिलावर खान ई आहे। उन इस्तेमालु कयो हूंदो इन्हनि खे। बसि रुगो एतिरी ख़बर पए त उन्हनि किथे वञी पनाह वरिती आहे। दिलावर खान जेकॾहिं उन्हनि खे पनाह ॾिनी हूंदी न त पोइ सांवल खान पक सम्झ त उन्हनि खे शहर वारे बंगले तरफ़ ई मोकिलियो हूंदो। सिकू, हाणे उन्हनि जो हुते हिकिड़ो बंगलो त न आहे। बसि रुगो एतिरी ख़बर पवे त उन्हनि पनाह वरिती आहे त वरिती किथे आहे। पोइ असांखे सभिनी बंगलनि ते जांच करणी पवंदी। यार पकी साथी हुजे त उन्हनि जे बंगलनि ते बि हलो। वरी बि मां कोशिशि कयां थो,
वञी दिलावर ख़ान सां मिलां थो, ॾिसां थो तूं चवे छा थो। ठीकु आहे सिकू, मां तुंहिंजे उता कदे बि इंतज़ारु कयां थो, अचण वारी कदे। बाबा हाणे तव्हां छा सोचो आहे? मुराद वाह जी करे असां सभिनी सां मां 3 चकर मूं नंबर मिलायो आहे, पर नंबर बंदि थो अचे। पर केसीं ताईं बंदि रख, नेट त खोलींदो न। जेकॾहिं हू नंबर खोले तूं इहो न ॿुधाइजांइ त हिते कुझु थियो आहे ऐं हुनखे दिलासा ॾेई पुछी वठीसि आहे किथे। पुछण जी कोशिशि कंदुसि बाबा, पर वॾो कमीनो आहे, एतिरो आसानी सां कोन ॿुधाईंदो। तूं मरंदो, मां त चवां हुनजो लाश बि असांखे नसीब कोन थींदो। पाण सां कॾहिं यार मुराद मूंखे मारे चए हा तुंहिंजो साह ईअं थो वञे ॼण केरु असांजा पेरा सिंध हुते। अड़ी पको न करे आया हूं, बको न। तूं छा थो सम्झी त हू सुता पिया हूंदा? चरिया को पागल पागल, असांजे पोयां को उन्हनि मलाइकत कोन छॾिया जो मिंट में असांखे ॻोल्हे वठंदा। चांहि दांहि पी हलूं था वापसि, तूं को बि खोफ न कर। वर्षन निभागन खे त ॻोल्हे ॻोल्हे थकिजी पिया आहियूं, पर यार इहे निभागा अलाए किथे आहिनि। जिथे जिथे असांखे ॾस मिलियो आहे हिननि चंडनि खे असांखे उते ई ॻोल्हियो आहे। दिलि शेर ऐं मुराद त लभनि ई कोन था। यार हैदर, जेकर हुननि खून न कया हुजनि हा न त कंहिं न कंहिं ॻोठ जे चोराए नज़र ज़रूरु अचनि हा, पर ही त अलाए कहिड़े तरफ़ लिखी विया आहिनि, ख़बर ई नथी पए। वर्ष मथां फिरंदा ॻोठ तरफ़ हलूं था, मथां इहे निभागा किथे नज़र अची वञनि। अच वर्ष, तव्हां सभिनी जे शक जी सुई दिलावर मथां छो अटकी बीठी आहे? तव्हांजी नज़र में इहो कमु मुराद ऐं दिलशेर वारनि जो आहे त उन्हनि खे वर्गलाइण वारो को ॿियो बि थी सघे थो। ॿिए खे छॾियो मंसूर खान, पर दिलशेर जो पीउ वॾो शैतान माण्हू आहे। जेकॾहिं मुराद ऐं दिलशेर जो कमु आहे न त पोइ साफ़ ॻाल्हि आहे इन जे पोयां हथ रूंडे जा ई हूंदा। वैश दिलावर ख़ान, जेकर हिन खून कराइण में रुंडे जो को फ़ाइदो हुजे हा न, रुंडो एॾो त शैतान इंसान आहे जो इहो खून ज़रूरु कराए हा। जेकॾहिं रूंडो इहो कमीनो नफ़े ऐं नुक़सान जी सोचे आहे न त पोइ हू अहिड़नि फॾनि में हथ ई कोन विझे हा। वैश दिलावर ख़ान, मां हिते रुंडे ऐं मुराद जी वकालत करण न आहियो, न ई वरी मां हुनजी हिते का पुछा ॻाछा करणु आयो आहियां। मां त हिते कंहिं मक़सद जे लाइ आयो आहियां। जेकॾहिं मक़सद सां आहे न त पोइ मक़सद जी ॻाल्हि कर, असां तुंहिंजे कहिड़े कमु अची सघूं था? रईस दिलावर ख़ान, यार सुञो ई सफ़ा वकोड़े छॾियो आहे। जेकॾहिं 50,000 या लख ताईं मुंहिंजी मदद थी वञे न त मूं मथां तव्हांजी भलाई थींदी। भला कुझु महीननि लाइ तोखे लख रुपया ॾियां त सही, तूं वापसि किथां कंदे? तुंहिंजा त सदाईं इहे सुञनि वारा हाल आहिनि। रईस दिलावर ख़ान, भली मां सुञो ई हुजां, पोइ तव्हां जेके मूंखे पैसा ॾींदो न, थी सघे थो मां तव्हांजे कंहिं वॾे कमु अची सघां। सिकू, मुंहिंजो को बि अहिड़ो कमु न आहे जेको तोखे लख रुपया ॾेई करायां। मजबूरी ख़ातिर आयो हुउसि, भलाई नथा कयो त ख़ैर आहे, वरी ॿियो दर वञी थो ॾिसां। बे सिको बे, कुझु न कुझु तुंहिंजे लाइ कयूं था।
जल्दी कर पर्स भरा पे हाथ जल्दी दिलावर खान कंहिंजी मजबूरी में कमु अचो जेकॾहिं हिन तव्हांखे पैसा वापसि न कया न त मां तव्हांखे उहे पैसा ॾींदुसि। ठीकु आहे सिकू, पैसा हिन महिल घर पियल आहिनि, मां राति घुराए वठंदुसि, तूं वापसि अची खणी वञा। वॾी महिरबानी रईस दिलावर खान, जे तव्हांजो थोरो हूंदो मुंहिंजे मथां, वक़्तु आयो त ज़रूरु लाहे वठंदुसि। मंसूर खान एॾो सखी दिलि कॾहिं खां थियो ई जो लख लख रुपया कढियो थो माण्हुनि खे ॾीं। दिलावर खान ॻाल्हि सखावत जी न आहे, अहिड़ा मजबूर माण्हू हसाईंदा कयो, पोइ उन्हनि जी मजबूरी जो फ़ाइदो वठी पंहिंजे मक़सदनि जा कमु वठो। मां हिते तो वटि आख़िरी चक्कर आई आहियां, हिन खां पोइ असां हिक ॿिए जे साम्हूं कॾहिं बि न अची सघंदासीं। कोमल तोखे ॾिसण जी आदत थी चुकी आहे, हाणे जेकॾहिं तोखे न ॾिसंदुसि न पंहिंजे दिलि खे सुकून कोन मिलंदो। जेकॾहिं मोहबत न आहे त इहा आदत बि ख़तमु थी वेंदी। जॾहिं मां तोसां मोहबत जी ॻाल्हि कंदो आहियां तॾहिं तूं मुंहिंजी ज़ुबान जे मथां यकीन न आई कंदो। तूं मूंखे चेराइण जी ॻाल्हियूं कंदो आहीं, बाक़ी मोहबत ईअं न आहे थींदी जीअं तूं थो चईं। पोइ भला मूंखे सम्झाईंदीअ कि इहा मोहबत कीअं थींदी आहे? मूं कंहिंसां मोहबत नाहे कई, पोइ कीअं ख़बर पए त मोहबत कीअं थींदी आहे? मां तोखे ॿुधायां, ॿुधाए। तूं मुंहिंजे आसपास न ई हूंदी, पर कोई बि 24 कलाक मां तोखे पंहिंजे आसपास महसूस कंदो आहियां। हितां जॾहिं बि आज़ाद थी वञी न त सभ खां पहिरियां पंहिंजे दिमाग़ जो इलाजु कराइजे। उन जो इलाज त थी वेंदो कोमल, पर हिन दिलि जो मां छा कंदुसि जेका तुंहिंजो नालो खणी धड़के थी। जॾहिं मां तो वटि अकेलाई में ईंदी आहियां न त पोइ दिलि खे चइजां उन सां वेही ॻाल्हियूं करे। कोमल जॾहिं तूं इन कैफ़ियत मां गुज़रंदी आहे न त पोइ तोखे यकीन थींदो त मां जेको कुझु चवंदो हुयसि सच हूंदो आहे। तूं मुंहिंजी मोहबत खे मज़ाक सम्झी टारींदी रहंदी आई, पर जॾहिं इहो वक़्तु तोते ईंदो न पोइ तोखे ख़बर पवंदी, पर शायदि उन वक़्तु मां तो वटि न हुतसि। हाश मुंहिंजी ॻाल्हि खे मज़ाक न सम्झो, मां बिल्कुलु सच थो चवां। जेकॾहिं राति ताईं तव्हां इहे ॿई ॼणा मूंखे ॿधी न आणे ॾिना त पोइ यकीन ॼाणो त मां तव्हां ॿिन्ही खे ॿधी वञी अकबर खान जे हवाले कंदुसि, ऐं पोइ मूं मां मदद जी का बि उमेद न रखिजो। सामल खान, असां तव्हांजे सिर मथां पग इन लाइ नाहे रखी त तव्हां वतो असांजे वॾनि जी इज़त नीलाम कंदा। शिरल तूं ई मूंखे ॿुधा त जॾहिं अकबर खान सां ठाह पियो थिए त उन बारे में मूं तव्हां खां बार बार पुछा कई हुई या न? सावल तव्हांजो ॾोह न आहे, अछो मुंहुं असांजे छोरनि जो ख़बर न आहे त हू कंहिंजे चवण में अची विया। हाशिम लिखण सां त को मसइलो कोन थींदो, जेकॾहिं ॿई छोकिरा साम्हूं अचनि था त मां पूरी कोशिशि करे उन्हनि खे बचाए वठंदुसि। बाक़ी हिकु ॻाल्हि जी पक सम्झो त इन लिकण मां को बि फ़ाइदो हासिलु कोन थींदो आहे। बाक़ी जेकॾहिं साम्हूं आया त मां पूरी कोशिशि करे ॿिन्ही खे बचाए वठंदुसि। बाक़ी जेकॾहिं न आया साम्हूं त पोइ पक सम्झो ॿई मोल हूंदो, ॿिन्ही जा लाश ईंदव ऐं घर में रोज़ राड़ो पिटको हूंदो आहे। बाबा साईं, सावल सही थो चए, लिकण सां कमु वधी वेंदो, अजायो मुफ़्त में छोकिरा मारिजी वेंदा। जेकॾहिं साम्हूं अची विया न त सावल ई असां गॾिजी को न को हल कढी वठंदासीं। यार तव्हां त सभु गोॾा ॿधी चोरनि मथां चढ़ी विया, हाणे इहा बि ख़बर कान थी पए त इहो विचां को कमु ॿियो करे वियो या असांजे छोरनि कयो।
थी सघे थो त छोरा कंहिं कम सां विया हुजनि ऐं असां वेठा हिते हम पोछियूं हणूं त रूप पोछ थी विया तव्हांजो अकुल न गाह चरण वियो अलाए छा बाबा सब्र खां कमु वठो जेकॾहिं कम सां विया हूंदा न राति पाण ई मोटी ईंदा फिक्र छो था कयो सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।